हम दरबारी राग में शुरू कोई नहीं राग दरबारी हम बिना समय के एगो गाना नहीं गा सको एगो राग ना बुझाई ऐसे कि हम शास्त्रीय से प्रभाकर कहले बनी एगो राग ना बुझाई हिंकरो प्रभाकर हो गइल बा लइका हमर बैठल बा ओकरो प्रभाकरे हो हाँ हाँ अभी हो दे बैठल बा अभी अभी दरबारी राग बाजी बिना समय के पूर्वी निर्गुण ना गावल जाला अब तार समय हो गइल तो तू गवला हां वो 4 घंटा हां वो टाइम देखे 12:30 बजे से गावत रहो हेलो आखिर अपना पाहुन के खुश करके भेजिए दे चलो अच्छा खूब लाल बात आ जाने कहां से तू पकड़ के लिए बड़ा लोग कहेला कि अपना मन में शाम सुदर लोग है जे बुटना हो मुर्गी गोली लड़वारी में तब बुझा तरीका तुम बिंदे बन में ए गांव के लोग आदमी 3 गो इनकर सट्टा कट ले ये कहीं से चौथा ना काटो वो गांव के लोग के दिन रहता तो हर चौथा काट दी वो जानकारी के मारे कट गई रहन ठीक नहीं का कहल जा शेर भर खेसारी का दुन कलकत्ता ले दुकान ए बाबू ओई जरा ऊपर चली विजय हमारा गोलू बाबू गोलू दुबे जी गोपी गोपाल जी आप सबके सेवा में चैनल के माध्यम से हाजिर बनी लोग आप सब यूट्यूब के माध्यम से दोनों कलाकार के प्रोग्राम देखब जे नाइल हो मोबाइल पर देख ली बड़ी बड़ी बात सुनने के मिला है कहता रे भाई कि कदम बिरहियो गावता रहो अब तू कौन गौला है अरे तिरहुतिया गौला है माने ई बुझाता कि हम नए गोनी है कहता रे कि जपन जापानी भाई सब नाच ऑर्केस्ट्रा हो गई तू कदम नाचे में आई बड़ा गोरो पाउठी देख अभी तारा पता नहीं है तू जौन गौला है छपरा से मजनुआ के हमरा पटना रेफर कइले बा इ तरह बुझाइल कौन धुन हो बात तेरा दिमाग में ना बुझाई ई ओरिजिनल पचरा के लय हो कि अरे ले सा तो बहिनिया हुमावा के जफवा पचरा सुनबो हमर देवी गीत पचरा में नंबर 1 है हम अब पचरे से हमार नाम भइल बा निमिया छोटी मुकी निमिया गछिया मैया के सनमा हो झुलू हुआ झूला उसने सुपर हिट बाज रहे अभियो सने ही एफएम से बाजेला तू खाली गई बा दुइया गो रोटी के कराना दुइया गो रोटी के कराना वो छुचही रोटी ए बाबू बड़ी बड़ी बात सब लिखे के मिलल है हमारा कहत रहे कि महा 2 आदमी में लागो रहे 2 आदमी लाग रहे महादानी महाकाल महाबीस महा मृत्युंजय 2 आदमी में लग रहे महाभिखमंगा महाडो किलो कहेला ना साफ मत एकदम महाडो में बाड़ो जाए सब पढ़े के पढ़ी सब अभी देखिए हमने के देवता देवी के भी लोग मजाक करता ना जी जी लोग कहते जे भगवान होइले नहीं खन लोग कहते जे भगवान होइले नहीं खन अरे जौन होई बोलता ईश्वर ईश्वर जौन होई निकलता जौन चलता इहे ईश्वर हो कभी कहले कि मोको कहा ढूंढो रे बंदे मैं तो तेरे पास में ना में मंदिर ना में मस्जिद ना कभी कैलाश में खोजी हो तुरंत ही मिल हो हर सांसों की सांस में खोजबो तो यही जी मिल जाए जो है के परी ई कुली बात कहे के चाहिए यही से नहीं चाहिए दिल दुखाना किसी का रहेगा ना रहेगा जमाना किसी का नहीं चाहिए दिल दुखाना किसी का भगवान गीता में कहले बन की अगरबत्ती जरा देबो तो हम मिल जाए
ना मिले ना ओकरा खातिर तरह कर्म करे के पड़ी हाँ। कर्म प्रधान विश्व करी राखा जो जस करही 10 फल चाखा परिश्रम करो को तरह जे होमरे ना बुझाइल है कहाँ से बुझा तार बती ने के बुझात अच्छा बताई लो लोग के बुझाता कि ना आए इनकर बुझाते नहीं खे खाली बर्गर पिज्जा में रहता रही चलौला है ना नीचे वाले जाके बुझवा दिलो दीवान वाला हाल हो जाए। भगवान के बारे में भी लोग मजाक करते कि भगवान कहाँ है कहाँ है भगवान को हम नहीं मानते हैं नहीं। इतना धरती पर लोग नास्तिक हो गए बाकी लोग कहते हैं भगवान को हम मानते हैं नहीं है नहीं तो तेरा पता नहीं है कि राम हुए डॉक्टर उनको अरे राम हुए डॉक्टर उनको अरे नाम हो दवाई अब सारा दवाई फेल हो जाला वहाँ का जागा धोइल पैसा खत्म हो जाला डॉक्टर कहेला कि ले जा भगवान के भरोसे अंतिम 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 जब सब दवाई फेल हो जाई लोगों कहेला कि जाए दो भगवान भरोसा भगवान के भरोसा तू कहत रहा कि भगवान नहीं है भगवान इस धरती पे भगवान का मजाक मत उड़ाइए आखिर तो जाही के बाद जरिए जाइए जरिए जाए जरिए नहीं जाइए कवि के कल्पना बा तनिषा कि कलयुग केवल नाम आधारा कि सुमिरी सुमिरी भव उतर ही पा कलयुग केवल नाम आधारा सुमिरी सुमिरी भव उतर ही पारा खाली उठत बैठत सूतत जागत अगर एक बार जमाइयो करत में हरि के नाम आ गई तो बुझल कि ये शरीर के तरन तारा बा जो मुख राम नाम नहीं आवा सो मुख ब्रह्मा व्यर्थ देखिए लयदार प्रेमी हमरा बलिंदर चाचा कचनार निवासी बड़ी पुरस्कार देने जहाँ भी रही राजा बन के राज करी ए बाबा जो मुख राम नाम नहीं आवा सो मुख ब्रह्मा व्यर्थ अरे पगला जौना नाम के जप के भोला बाबा अमर हो गए दिल में रखले भोला बाबा कहतर के राम नहीं खो हई जौन बहता केकरा कृपा से अभी तनी सब बंद के होता बिना पबेना हाको तार आदमी कहतर के हे भगवान ओब बरो खबो इतना गर्मी होता कि बुझाता कि पराने निकल जाई नहीं खन भगवान अगर तू भगवान होबो तो बरखा तनी बरसा ना दो प्रकृति से खिलवाड़ लोग कर रहल बा ए धरती पर आ जस जस नास्तिक के तरफ संसार जाई तस तस समझ लई ई प्रभाव केहू के ना हो ये सब कलयुगवा करावता 4 गो पैर बा धर्म के 4 गो पैर बा जौना में 3 गो पैर खत्म हो गइल बा एगो पैर आधा खत्म हो गइल बा आ जहिया आधा खत्म हो जाई साक्षात प्रमाण बा जहिया आधा खत्म हो जाए औरी तब बुझी कि धरती पर पानी ही पानी प्रलय ही प्रलय बा जो मुख राम नाम नहीं आवा सो मुख ब्रह्मा व्यर्थ जो मुख राम नाम नहीं आवा सो मुख ब्रह्मा व्यर्थ जप उठत बैठत सुतत जागत अधऊ में याद गरी खाली एक बार कह देब मरहू के समय में कह देब कि राम हो राम एको बार कहब तो भगवान के डोली चली आई कलयुग केवल नाम आधारा सुमिरी सुमिरी भव उतर कलयुग केवल नाम आधारा